ओहो, बहुत ज्यादा ठगी चाल गई आजकल। रुद्राक्ष को के भूगणिया चेप दी बेटा। राम राम। राम राम। रॉकेट सिंह जी, अबार रो सिगरी नूतो है तो सबने आवणो है घरे, भलो। सिगरी नूतो? अरे मैं तो खाली न्यूंता ने तरस गया, तू सिगरी लेके आई है, म्हाके तो फूल सा बरस गया, जरूर आसां। हाँ, पक्का लेर आया सबने, एक भी लारे नी छूट जावे। अरे म्हाका आला तो जा सिगरी न्यूंतो ने होवे नी तो ही लारे को रेवे नी, कियां नी कियां करके सामला एक एक करके ढूक ही जाए, बाकी अबार घरे कोई कोनी तो हूँ पक्को आसूं, तू 10 बेटा ना ले। 10 बेटा? अरे 10 सन, 10 सन, 10 बेटा। अच्छा, ठीक है, ठीक है, तो टाइम सूं आया। अरे तू चिंता ना कर, लोग मने रॉकेट सिंह ही कोनी के, मैं तो दूल्हा स्यूं पहला ही बिंगे सासरे पहुंच जूं। ठीक है, ठीक है। पाडियो जी। भाभी जी, थे क्यों कष्ट देखियो? मैं आ जातो। न्यूतो देबा ने आई हूँ, न्यूतो लेबा थे आ जाता की घरे? ना ना भाभी जी, नूते का तो थाने आणो पड़सी, स्वाभिमानी बळू था। हाँ तो अबार रो सिगरी न्यूतो है, घरे आणो है। ओहो भाभी जी, ओ तो थे दुखती रग पर हाथ धर दियो। अब थे मने सिगरी दो चाहे सिंगल दो, आणो तो मने एक ने ही है, कंवारो बळू तो। वाह वाह, अकेला आ जाया, पर जल्दी आया। जरूर भाभी जी, थे को सागे चाल जाऊं। मने अभी और भी कई जगह न्यूता देवा जाणो है, तो बेटा मैं तने गोद में लिए लिए कटे कटे फिरूं? ठीक है, तो चालो, मैं आऊं। हाँ। हाँ। गुगरू जी, अबार रो सिगरी नूतो है, तो घरे आवणो है, भलो। दस्ता ने रोक दे, बा चाय चीनी री फाकी है, और जिकी जुर्म ने रोके, बी वर्दी रो रंग खाकी है। वाह ऊपर वाले, मैं तो यही चिंतित हो, और तू तो म्हारी हर चीज री सेटिंग कर राखी है। हर चीज री? हाँ, बिछुड़ी अबार गेड़ी है, जण थे आ गया देखो सिगरी न्योतो देण। ठीक है, ठीक है, जल्दी आया थे। हाँ, हाँ, अबार आऊँ। ठीक। ठीक। अरे बापूजी, थे अकेला धक्को ना करो नी, जे कोई चिणक पड़ गई तो कने कने कोई ऊंधो और कोनी जाम्योड़ो है। अरे ऊंधा तो म्हे जामोड़ा रिया, थे बताओ तो सरी चिणक किरी काढणी है? हाँ, बेटा, चिणक तो पड़ी कोनी, अब ना पड़ सके, क्यों के थे जो आ गया, चिणक चणक किरी कोनी काढणी। लो जवानो, थोड़ो सो यार दो हाथ लगाओ नी, मांयने फेंकवा ने। अरे गरम खून है, फेंक दो, जान दो। जान, जान दो। अरे वाह रे यार, तेरी तो स्टाइल ही जोरदार है यार, तेरी तो। वाह यार, अमर हो जा, आने री आने। ओह, किसा फूतरा जचाया देखो थे, हैं? थोड़ो सो आडा ने दोरो कर लेन तो मैं कूं जीमणा को आनंद के परमानंद, ब्रह्मानंद, सेवानंद, गजानंद, देवानंद, सगळा ही आ जाए भाई जी। 100 टक्का साची बात कह रहा हूँ रॉकेट सिंह जी, 100 टक्का। हाँ, एकदम सही बात है आंगी। आनंद आनंद से आ जाए, म्हारे तो खाणो अठे बारे लगा दो। हाँ, अठी लगवा दो भाई जी। बारे खानो लगवा दो और मैं की समझो कोनी भाई। अरे तो नूंतो दियो, जिमाओ कोनी के म्हाने अब? मरे तेरी ने, ओ कुण दे दियो भाई? कुण बेर कुण दियो? ए भाभी जी, ए भाई दे रहे हैं म्हारे। हाँ, म्हारे भी। हाँ, म्हाके भी। अरे अठे कोई जीमण कोनी, मने ते कट्टा मांय रखाणा जण बुलाया आपने। आ थाने महंगी पड़ेला पड़ोसियां। लो, जलेबी के मनी एकदम सीधी करके कतली के सारे बिठाओ। महंगी पड़ेला, महंगी पड़ेला। अरे सस्ती को शौक तो म्हाने भी कोनी, और बीं में लालता तो उन्होंने क्या बात है भाई, गलती तो आप लोगां की है। म्हारी के? म्हारी के? म्हाकी के? थारी तो है। आ देखो मैंने के कह्यो, चलो देखो। बेटा, ए थोड़ा कट्टा रहे है, तू कोई दिमाग लगा, थोड़ा घणा तो मैं बांदरा बणा रखा दिया, अब थोड़ो सो दिमाग तू लगा जिको एक कट्टा और आपां मायने रखवा दां। कोई आ रहो है के तेरे दिमाग में आइडिया? तू एक काम कर बेटा, तू जा पड़ोस के मायने और सब घरां में जाके सिगरी नोतो देखा। सिगरी नोतो ही बोलणो है, इयां कोनी बोलणो है नी कि जीमण को नोतो है। तू आपणे सगळां ने जा जा कह दिया, अबार रो सिगरी नोतो है, अबार रो सिगरी नोतो है। इमें जिका जीमण रा भूखा होय नी, बे न्योते रो सुणता ही ए दौड़्या आई, बे समझी के बस न्योतो आयो, मतलब जीमण ही है, चालो, चालो, चालो। बे भेळा होर आई, अर अठे आवतां ही आपां कट्टा है जिका मांयने रखा लां। हैं? जा। दिल्ली। अब भाई, मैं आ थोड़ी कही के जीमण को नोतो है, मैं तो आ कही के नोतो है। अगर आप पूछता के कांरो नोतो है, तो मैं तो साफ साफ कह देता, भाई, कट्टा मांयने धराणे को नोतो है। पर थे तो पूछी कोनी, कई जणा मोहल्ला में पूछो के कांरो नोतो है, मैं कह दियो बाने, तो बे तो अगला आए ही कोनी। पर थे इड़ोकड़ा एक नंबर का जीमण का भूखा, न्योता को सुणता ही दौड़्या फुर्र। थे आया भेळा होके, मैं म्हारे कट्टा रखा लिया, म्हारो काम होगो, राम राम। चाल। चाल बेटा, तने जिमा लाऊं। ए, थोड़ो सही सुण्या करो लाडी पहला। बेटा जीमण का भूखा, चालो बेटा आपणे मांय।